ਸੰਖੇਪ ਵਿੱਚ ਅਰਜ਼ ਕਰਾਂ, ਜਦ ਇਹ ਰੌਲਾ ਦੇਸ਼ ਵਿੱਚ ਹੁਣੇ ਪਿਛਲੇ ਸਾਲ ਗਲਬਨ 2 ਸਾਲ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈ ਤਾਂ ਇੱਕ ਸੱਜਣ ਉੱਪਰ ਮੇਰੇ ਕੋਲ ਦਿੱਲੀ ਆਇਆ। ਕਮਰੇ 'ਚ ਕਹਿਣ ਲੱਗਾ, ਗਹਿਣੇ ਜੀ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਈ ਦਿਨਾਂ ਤੋਂ ਸੁਣ ਰਿਹਾ ਔਰ ਮੈਂ ਇੰਨੀ ਗੱਲ ਸਪਸ਼ਟ ਰੂਪ ਵਿੱਚ ਕਹਿਣਾ ਕਿ ਜੋ ਤੀਰ ਤਲਵਾਰ ਚਲਾਉਣ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦਾ ਹੈ ਤੇ ਪ੍ਰੇਰਨਾ ਵੀ ਦਿੰਦਾ ਹੈ ਉਹ ਗੁਰੂ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ, ਉਹ ਸੰਤ ਨਹੀਂ ਹੈ। ਕਿਉਂਕਿ ਸੰਤ ਦਾ ਹਿਰਦਾ ਨਿਰਵੈਰ ਹੁੰਦਾ, ਸੰਤ ਦਾ ਹਿਰਦਾ ਬੜਾ ਕੋਮਲ ਹੁੰਦਾ, ਉਹ ਖੂਨ ਖਰਾਬਾ ਨਹੀਂ ਬਰਦਾਸ਼ਤ ਕਰ ਸਕਦਾ। ਤੇ ਜਿਹੜਾ ਸਿੱਧੇ ਤੀਰ ਤਲਵਾਰ ਦੀ ਗੱਲ ਕਰੇ, ਮਾਰਨ ਤੇ ਲੜਾਈ ਦੀ ਗੱਲ ਕਰੇ, ਅਸੀਂ ਮੰਨਦੇ ਹਾਂ ਉਹ ਮਹਾਰਾਣਾ ਪ੍ਰਤਾਪ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ, ਸ਼ਿਵਾਜੀ ਮਰੱਠਾ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਇੱਕ ਸੂਰਮਾ ਤੇ ਹੈ, ਅਵਤਾਰ ਨਹੀਂ। ਦਰਅਸਲ ਉਹ ਮਹਾਰਾਣਾ ਪ੍ਰਤਾਪ ਦਾ ਦਰਜਾ ਵੀ ਦੇਣ ਨੂੰ ਤਿਆਰ ਨਹੀਂ, ਪਰ ਮਜਬੂਰੀ 'ਚ ਇਤਨੀ ਗੱਲ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਪਹਿਲੇ ਗੁਰਾਈ ਤੇ ਖੋਲੋ, ਅਵਤਾਰਪਣਾ ਤੇ ਖੋਲੋ, ਪਹਿਲੇ ਤੇ ਰਾਜੇ ਦੀ ਬਰਾਬਰੀ ਤੇ ਕਰ ਦਿਓ, ਫਿਰ ਦੇਖਾਂਗੇ ਉਸ ਤੋਂ ਵੀ ਥੱਲੇ ਨਾ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਵਿਚਾਰਾਂ ਔਰ ਇਹ ਲਿਖਤੀ ਰੂਪ ਵਿੱਚ ਵੀ ਨੇ, ਬੋਲ ਕੇ ਵੀ ਥਾਂ ਥਾਂ ਤੇ। ਕੌਮ ਸਾਡੀ ਸੁੱਤੀ ਪਈ ਹੈ, ਅਸੀਂ ਗੁਰਦੁਆਰੇ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਬਣਾ ਦਿੰਦੇ, ਬਹੁਤ ਕੁਝ ਖਰਚ ਕਰ ਦਿੰਦੇ, ਗੁਰੂ ਦੀ ਗੱਲ ਲੋਕਾਂ ਦੇ ਕੰਨਾਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਸਕੇ ਐਸਾ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰ। ਔਰ ਇਹ ਐਸਾ ਨਹੀਂ ਕਿ ਵਿਦੇਸ਼ਾਂ 'ਚ, ਆਪਣੇ ਦੇਸ਼ 'ਚ ਵੀ ਕਮੀ ਹੈ ਇਸ ਗੱਲ ਦੀ। ਜੇ ਗੁਰੂ ਦੀ ਗੱਲ ਜਗਤ ਦੇ ਕੰਨਾਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾਈ ਹੁੰਦੀ ਤਾਂ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਵਿੱਚ ਬਾਕੀਆਂ ਨੂੰ ਇਹ ਕਹਿਣ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਨਾ ਹੁੰਦੀ, ਹਿੰਮਤ ਨਾ ਹੁੰਦੀ। ਤਾਂ ਮੁਖਤਸਰ ਮੈਂ ਅਰਜ਼ ਕਰਾਂ, ਉਹ ਸਨਾਤਨੀ ਵਿਚਾਰਾਂ ਦਾ ਮਾਲਕ ਸੀ। ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਕੋਲ ਬਿਠਾਇਆ, ਮੈਂ ਕਿ ਜਿਵੇਂ ਤੂੰ ਖੁੱਲੀ ਗੱਲ ਮੇਰੇ ਨਾਲ ਕੀਤੀ ਹੈ, ਇਸੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਤੈਨੂੰ ਖੁੱਲੀ ਗੱਲ ਸੁਣਨੀ ਪਏਗੀ। ਮੈਂ ਕਿ ਤੇਰਾ ਇਹ ਪੱਕਾ ਨਿਸ਼ਚਾ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜਾ ਤੀਰ ਤਲਵਾਰ ਦੀ ਗੱਲ ਕਰੇ ਉਹ ਗੁਰੂ ਨਹੀਂ, ਉਹ ਸੰਤ ਨਹੀਂ, ਅਵਤਾਰ ਨਹੀਂ? ਕਹਿੰਦਾ ਹਾਂ ਬਿਲਕੁਲ। ਜੋ ਤੀਰ ਤਲਵਾਰ ਦੀ ਗੱਲ ਕਰੇ, ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਸਨਮਾਨ ਕਰਦਾ ਉਸਦਾ, ਇੱਕ ਚੰਗਾ ਸਿਪਾਹੀ ਹੋਵੇਗਾ, ਇੱਕ ਚੰਗਾ ਬਹਾਦਰ ਹੋਵੇਗਾ, ਚੰਗਾ ਸੂਰਮਾ ਹੋਵੇਗਾ, ਨਿੰਦਾ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਮੈਂ। ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਉਸਦੀ ਉਪਮਾ ਕਰਾਂਗਾ, ਪਰ ਉਹਨੂੰ ਗੁਰੂ ਨਹੀਂ ਕਹਾਂ, ਉਹਨੂੰ ਸੰਤ ਨਹੀਂ ਕਹਿ ਸਕਦਾ, ਉਹਨੂੰ ਅਵਤਾਰ ਨਹੀਂ ਕਹਿ ਸਕਦਾ। ਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਮਿੱਤਰਾ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਵਿਚਾਰ ਕੁਝ ਪੁਸਤਕਾਂ 'ਚ ਦੇਖੇ ਨੇ, ਤੇਰਾ ਇਸ਼ਟ ਹੈ ਰਾਮ, ਪਰ ਤੂੰ ਦੱਸ ਸਕਦਾ ਹੈ ਕਿ ਰਾਮ ਨੇ ਰਾਵਣ ਨੂੰ ਵਿਚਾਰਾਂ ਨਾਲ ਜਿੱਤਿਆ ਸੀ, ਗਿਆਨ ਨਾਲ ਜਿੱਤ ਰਿਹਾ ਸੀ, ਸ਼ਾਸਤਰ ਨਾਲ ਜਿੱਤਿਆ ਸੀ, ਖਿਮਾ ਨਾਲ ਜਿੱਤਿਆ ਸੀ? ਕਿਆ ਸਿੱਧ ਕਰ ਸਕਦਾ? ਕਿਉਂਕਿ ਬਾਰ-ਬਾਰ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਜਿਹੜਾ ਅਵਤਾਰ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਵਿਚਾਰ ਇਤਨੇ ਉੱਚੇ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਉਹ ਵਿਚਾਰਾਂ ਨਾਲ ਹੀ ਜਿੱਤ ਲੈਂਦਾ, ਤਲਵਾਰ ਦੀ ਲੋੜ ਹੀ ਨਹੀਂ। ਅਵਤਾਰ ਇਤਨਾ ਮਹਾਨ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਉਹ ਗਿਆਨ ਨਾਲ ਹੀ ਕਾਇਲ ਕਰ ਲੈਂਦਾ, ਤੋਪ ਤਲਵਾਰ ਦੀ ਲੋੜ ਹੀ ਨਹੀਂ ਪੈਂਦੀ। ਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਰਾਮ ਦੀ ਇਹ ਦਸ਼ਾ ਕਿਉਂ ਬਣੀ, ਉਹਨੂੰ ਤਲਵਾਰ ਤੇ ਤੀਰ ਦੀ ਕਿਉਂ ਲੋੜ ਪੈ ਗਈ? ਸਪਸ਼ਟ ਕਰੋ ਇਸ ਗੱਲ ਨੂੰ। ਮੈਂ ਜਾਂ ਤੇ ਕਹਿ ਦੋ ਕਿ ਰਾਵਣ ਗਿਆਨ ਨਾਲ ਮਰਿਆ ਸੀ, ਸ਼ਾਂਤੀ ਨਾਲ ਮਰ ਗਿਆ ਸੀ, ਵਿਚਾਰ ਨਾਲ ਮਰਿਆ ਸੀ, ਐਸੀ ਗੱਲ ਤੇ ਹੈ ਨਹੀਂ। ਲੜਾਈ ਹੋਈ, ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਯੁੱਧ ਹੋਇਆ, ਤੇ ਮੈਂ ਕਿ ਕੁਝ ਤੁਸੀਂ ਸਿੱਧ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਸ੍ਰੀ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਨੇ ਦੁਰਯੋਧਨ ਨੂੰ ਗਿਆਨ ਨਾਲ ਮਾਰਿਆ ਸੀ, ਵਿਚਾਰ ਨਾਲ ਮਾਰਿਆ ਸੀ, ਸ਼ਾਂਤੀ ਨਾਲ ਮਾਰਿਆ ਸੀ? ਕਤਈ ਨਹੀਂ। ਤਲਵਾਰ, ਸੁਦਰਸ਼ਨ ਚੱਕਰ, ਸ਼ਸਤਰ ਦੀ ਗੱਲ ਹੋਈ, ਉਹ ਸ਼ਸਤਰ ਉਠਾ ਕੇ ਅਵਤਾਰ ਹੋ ਸਕਦੇ ਨੇ, ਤੇ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਸ਼ਸਤਰ ਚੁੱਕ ਲੈਣ, ਉਹ ਤੁਹਾਡੀ ਦ੍ਰਿਸ਼ਟੀ 'ਚ ਅਵਤਾਰ ਨਹੀਂ, ਜਾਂ ਤੇ ਅਗਿਆਨਤਾ ਹੈ ਤੁਹਾਡੀ, ਜਾਂ ਤੁਹਾਡਾ ਤਸਵਪਣਾ ਹੈ, ਤੰਗ ਦੇ ਲਈ। ਇਹਨਾਂ ਦੋਵਾਂ 'ਚ ਇੱਕ ਗੱਲ ਜ਼ਰੂਰ ਹੈ, ਜੇ ਅਗਿਆਨਤਾ ਹੈ ਤਾਂ ਫਿਰ ਕਾਬਲੇ ਮੁਆਫ ਹੋ ਤੁਸੀਂ, ਤੇ ਜੇ ਤਸਵ ਹੈ ਤਾਂ ਫਿਰ ਫਿਟਕਾਰ ਹੈ, ਲਾਨਤ ਹੈ ਕਿ ਐਸੇ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ ਦੀ ਕਰਨੀ ਦੇ ਉੱਤੇ ਸ਼ੱਕ ਕਰੋ ਔਰ ਉਹਨੂੰ ਨਿਖੇਧ ਜ਼ਾਹਿਰ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੋ ਜਿਸ ਨੇ ਦੇਸ਼ ਵਾਸੀਆਂ ਵਾਸਤੇ ਇੱਕ ਮਹਾਨ ਕੰਮ ਕੀਤਾ, ਬੜਾ ਉੱਚਾ ਕੰਮ ਕੀਤਾ। ਕਵੀ ਤੁਲਸੀ ਦੇ ਕੁਝ ਬੋਲ ਉਸ ਵਕਤ ਮੈਨੂੰ ਚੇਤੇ ਆਏ, ਮੈਂ ਉਸਦੇ ਸਾਹਮਣੇ ਰੱਖਾਂ। ਮੈਂ ਕਿ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ
ਕਿ ਜਿਸ ਰਾਮ ਨੂੰ ਇਸ਼ਟ ਆਪਣੇ ਵਿਚਾਰਾਂ ਤੇ ਆਪਣੇ ਲਿਖਤ ਦੇ ਰਾਹੀਂ ਪ੍ਰਚਾਰ ਦੇ ਰਾਹੀਂ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਵਿੱਚ ਪ੍ਰਗਟਾਇਆ ਹੈ, ਰਾਮ ਨੂੰ ਅਵਤਾਰ ਦੇ ਰੂਪ ਵਿੱਚ, ਉਸ ਤੁਲਸੀ ਦੇ ਕੁਝ ਬੋਲ ਨੇ। ਰਾਮਾਇਣ ਦੀ ਇਹ ਕਥਾ ਹੈ, ਰਾਮ ਦੇ ਜੀਵਨ ਵਿੱਚ ਇਹ ਘਟੀ। ਸੁਗਰੀਵ ਤੇ ਬਾਲੀ ਦੋ ਭਰਾ ਸਨ। ਬਾਲੀ ਨੇ ਆਪਣੇ ਛੋਟੇ ਭਰਾ ਸੁਗਰੀਵ ਦੀ ਪਤਨੀ ਤਾਰਾ ਜਬਰਨ ਆਪਣੇ ਕੋਲ ਰੱਖ ਲਈ। ਸੁਗਰੀਵ ਨੇ ਹੱਥਾਂ ਕਮਜ਼ੋਰ ਚਲਾ ਗਿਆ ਰਾਮ ਕੋਲ, ਕਹਿੰਦਾ ਭਗਵਾਨ ਮੇਰੀ ਮਦਦ ਕਰੋ, ਮੇਰੇ ਨਾਲ ਅਨਿਆਇ ਹੈ, ਮੇਰੇ ਤੇ ਜ਼ੁਲਮ ਹੋਇਆ। ਕਹਿੰਦੇ ਇਤਨੀ ਗੱਲ ਸੁਣ ਕੇ ਰਾਮ ਆਪੇ ਤੁਬਾਰ ਹੋ ਗਏ ਤੇ ਇਤਨਾ ਅਨਿਆਇ ਕੀਤਾ ਤੇਰੇ ਨਾਲ ਵੱਡੇ ਭਰਾ ਨੇ। ਅੱਛਾ ਉਸ ਦੁਸ਼ਟ ਨੂੰ ਮੈਂ ਜ਼ਮੀਨ ਤੇ ਨਹੀਂ ਰਹਿਣਾ। ਕਹਿੰਦੇ ਦਰਖਤਾਂ ਦੀ ਓਟ ਵਿੱਚ ਛੁਪ ਕੇ ਬਾਣ ਮਾਰਿਆ। ਬਾਲੀ ਨੂੰ ਲੱਗਿਆ, ਬਾਲੀ ਤੜਪਦਾ ਹੋਇਆ ਜ਼ਮੀਨ ਤੇ ਗਿਰਿਆ, ਪਰ ਉਸਨੇ ਵੇਖ ਲਿਆ ਕਿ ਮੈਨੂੰ ਮਾਰਨ ਵਾਲਾ ਕੌਣ ਹੈ। ਬੋਲ ਪਿਆ, ਰਾਮ ਛੁਪਣ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਵੇਖਿਆ ਹੈ, ਮੈਨੂੰ ਮਾਰਨ ਵਾਲਾ ਸੁਗਰੀਵ ਨਹੀਂ ਬਲਕਿ ਤੁਸੀਂ। ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ ਸਾਹਮਣੇ ਆ ਗਏ, ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਹਾਂ ਮੈਂ ਮਾਰਿਆ। ਬਾਲੀ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਤੇ ਸੁਣਿਆ ਤੁਸੀਂ ਅਵਤਾਰੀ ਪੁਰਸ਼ ਹੋ, ਰਿਸ਼ੀ ਵਿਸ਼ਿਸ਼ਟ ਦੇ ਚੇਲੇ ਹੋ, ਸੰਤ ਹੋ, ਭਗਤ ਹੋ, ਤੇ ਤੁਸੀਂ ਤੀਰ ਚਲਾਇਆ ਔਰ ਮੈਨੂੰ ਮਾਰ ਛੱਡਿਆ। ਇੰਨਾ ਵੱਡਾ ਜ਼ੁਲਮ ਕੀਤਾ। ਰਾਮ ਕਹਿੰਦੇ ਨਹੀਂ ਪੁਰਖਾ, ਤੈਨੂੰ ਮਾਰ ਕੇ ਤੇ ਮੈਂ ਪੁੰਨ ਖਟਿਆ ਬਹੁਤ ਵੱਡਾ, ਤੈਨੂੰ ਮਾਰ ਕੇ ਮੈਂ ਸਵਾਬ ਦਾ ਕੰਮ ਕੀਤਾ, ਧਰਮ ਦਾ ਕੰਮ ਕੀਤਾ। ਬਾਲੀ ਕਹਿੰਦਾ ਭਗਵਾਨ ਬੰਦੇ ਨੂੰ ਮਾਰਨਾ ਕਿਆ ਧਰਮ ਹੈ? ਰਾਮ ਕਹਿੰਦੇ ਨਹੀਂ, ਬੰਦੇ ਨੂੰ ਮਾਰਨਾ ਤੇ ਅਧਰਮ ਹੈ, ਪਰ ਤੇਰੇ ਵਰਗੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਮਾਰ ਦੇਣਾ ਧਰਮ ਹੈ, ਤੇਰੇ ਵਰਗੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਮਾਰ ਦੇਣਾ ਪੁੰਨ ਹੈ, ਸਵਾਬ ਹੈ। ਤੋ ਰਾਮ ਦੇ ਬੋਲਾਂ ਨੂੰ ਕਵੀ ਤੁਲਸੀ ਆਪਣੀ ਕਵਿਤਾ 'ਚ ਪੇਸ਼ ਕਰਦੇ। ਅਨਜ ਬਧੂ ਭਗਨੀ ਸੁਤ ਨਾਰੀ, ਹੇ ਸਠ ਇਹ ਕੰਨਿਆ ਸਮਚਾਰੀ। ਅਨਜ ਬਧੂ ਛੋਟੇ ਭਰਾ ਦੀ ਇਸਤਰੀ, ਭਗਨੀ ਭੈਣ, ਸੁਤ ਨਾਰੀ ਪੁੱਤਰ ਦੀ ਨਾਰੀ ਨੂੰ। ਅਨਜ ਬਧੂ ਭਗਨੀ ਸੁਤ ਨਾਰੀ, ਹੇ ਸਠ ਇਹ ਕੰਨਿਆ ਸਮਚਾਰੀ। ਹੇ ਸਠ ਦੇ ਮੂਰਖ ਗੱਲ ਸੁਣ, ਕੰਨਿਆ ਨੂੰ ਭੈਣ ਔਰ ਛੋਟੇ ਭਰਾ ਦੀ ਇਸਤਰੀ, ਇਹ ਚਾਰੋਂ ਹੀ ਕੰਨਿਆਂ ਦੇ ਸਮਾਨ ਨੇ, ਇਹ ਚਾਰੋਂ ਹੀ ਬੱਚੀਆਂ ਨੇ। ਅਨਜ ਬਧੂ ਭਗਨੀ ਸੁਤ ਨਾਰੀ, ਹੇ ਸਠ ਇਹ ਕੰਨਿਆ ਸਮਚਾਰੀ। ਸਿਰਫ ਕੰਨਿਆ ਹੀ ਕੰਨਿਆ ਨਹੀਂ ਬਲਕਿ ਨੂੰ ਵੀ ਕੰਨਿਆ। ਛੋਟੇ ਭਰਾ ਦੀ ਜਿਹੜੀ ਪਤਨੀ ਹੈ ਉਹ ਵੀ ਕੰਨਿਆ, ਉਹਨੂੰ ਵੀ ਕੰਨਿਆ ਦਾ ਦਰਜਾ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਅਨਜ ਬਧੂ ਭਗਨੀ ਸੁਤ ਨਾਰੀ, ਹੇ ਸਚ ਇਹ ਕੰਨਿਆ ਸਮਚਾਰੀ। ਤਾਹੇ ਕੁਦ੍ਰਿਸ਼ਟ ਬਿਲੋਕੇ ਜੋਈ, ਤਾਹੇ ਬਧੇ ਕਛ ਪਾਪ ਨਾ ਹੋ। ਇਹਨਾਂ ਚਾਰਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਭੈੜੀ ਦ੍ਰਿਸ਼ਟੀ ਨਾਲ ਵੇਖੇ, ਰਾਮ ਕਹਿੰਦੇ ਅਗਰ ਮੈਂ ਮਾਰ ਦਿਆਂ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਪਾਪ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਪੁੰਨ ਖੱਟਿਆ, ਮੈਂ ਧਰਮ ਦਾ ਕੰਮ ਕੀਤਾ। ਤੂੰ ਕਹਿ ਪਿਆ ਕਿ ਮੈਂ ਪਾਪ ਕੀਤਾ ਹੈ, ਪਰਮਾਤਮਾ ਦੀ ਦ੍ਰਿਸ਼ਟੀ 'ਚ ਮੈਂ ਕੋਈ ਪਾਪ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਮਨੁੱਖਤਾ ਦੇ ਰਸਤੇ 'ਚ ਰੋੜਾ ਹਟਾਇਆ। ਕਮਾਲ ਦੀ ਗੱਲ, ਇੱਕ ਵੱਡਾ ਭਰਾ ਛੋਟੇ ਭਰਾ ਦੀ ਪਤਨੀ ਰੱਖ ਲਏ ਤੇ ਰਾਮ ਉਸ ਨੂੰ ਮਾਰ ਦੇ ਤੇ ਭਾਰਤ ਵਾਸੀ ਕਹਿਣ ਸਵਾਬ ਦਾ ਕੰਮ ਹੈ, ਤੁਲਸੀ ਵੀ ਕਹੇ ਸਵਾਬ ਦਾ ਕੰਮ ਹੈ। ਤੇ ਜਦ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੀਆਂ ਬੱਚੀਆਂ ਗਜ਼ਨੀ ਦੇ ਬਾਜ਼ਾਰ ਵਿੱਚ ਟਕਵੇ ਟਕਟ ਵਿਕਦੀਆਂ ਸਨ, ਉਦੋਂ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਨੇ ਤਲਵਾਰ ਚੁੱਕ ਲਈ ਤੇ ਤੁਸੀਂ ਆਖੋ ਗੁਰੂ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ, ਉਹ ਅਵਤਾਰ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ। ਐਹਸਾਨ ਫਰਾਮੋਸ਼ੀ ਦੀ ਇੰਤਹਾ ਹੋ, ਐਹਸਾਨ ਫਰਾਮੋਸ਼ੀ ਦੀ ਹੱਦ ਹੋ ਗਈ। ਇਹ ਵਿਚਾਰ ਸੁਣਾਉਂਦੇ ਹੋਇਆ ਮੈਨੂੰ ਆਪਣਾ ਇੱਕ ਬਚਪਨਾ ਯਾਦ ਆਇਆ। ਮੈਂ ਖਾਲਸਾ ਸਕੂਲ ਦਾ ਵਿਦਿਆਰਥੀ ਸੀ ਤੇ ਉੱਥੇ ਸਾਡੇ ਇੱਕ ਗਿਆਨੀ ਟੀਚਰ ਸਨ, ਸਾਨੂੰ ਗੁਰਬਾਣੀ ਦਾ ਪਾਠ ਸਿਖਾਉਂਦੇ ਸਨ। ਗਿਆਨੀ ਹਰੀ ਸਿੰਘ ਜੀ, ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਮੈਨੂੰ ਯਾਦ ਆ। ਪਾਠ ਪੜ੍ਹਾਉਂਦੇ ਹੋਏ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਦਿਨ ਆਪਣੀ ਆਪ ਬੀਤੀ ਸੁਣਾਈ। ਫਰੰਟੀਅਰ ਦੇ ਇਲਾਕੇ ਡਿਸਟ੍ਰਿਕਟ ਬੰਨੂ ਤੋਂ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਦੂਰੀ ਤੇ ਇੱਕ ਪਾੜਾ ਚਨਾਰ ਦਾ ਇਲਾਕਾ ਹੈ। ਲੋਕੀ ਅਕਸਰ ਗਰਮੀਆਂ ਦੇ ਦਿਨਾਂ 'ਚ ਉੱਥੇ ਜਾਂਦੇ ਸਨ, ਠੰਡਾ ਇਲਾਕਾ ਹੋਣ।
ਗਿਆਨੀ ਹਰੀ ਸਿੰਘ ਜੀ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਵੀ ਚਲਾ ਗਿਆ गर्मियां दी छुट्टियां 2 महीने दी छुट्टियां झील सरोवर वगदे हुए झरने उत्थे आम ने कहते एक सज्जन ते उसका छोटा जिहा बच्चा किसी सरोवर दे नहा रहे सन। नहांदियां नहांदियां बच्चा किधरे गहरे पानी च चला गया, डुबन लगा ते प्यो ने शोर मचाया भी बचाओ मेरे बच्चे नूं, बच्चा गया आप तैरना जानदा नहीं सी। दूरों कोई गालिबन चीनी नस्ल दा सिया टूरिस्ट उत्ते घूम रहा सी, कैमरा उसदे कोल फोटोआं उठियों लै रहा सी। उन्हें देखिया बच्चा डुबिया और डुबन लगा, उन्हें भज के छाल मार ते डुबदे हुए बच्चे नूं कढ के लिया। प्यो ने अपने बच्चे नूं गल नाल लाया, छेती छेती उन्होंने कपड़े पवा के चल गया। ਗਿਆਨੀ हरी सिंह कहते ने करिश्मा ये गल ये परोपकार दा ओ दृश्य उस सियाह दा मैं अपनी अखां नाल वेखिया, पर उहदे चेहरे ते परेशानी बड़ी सी। इन्ना पुण्य दा काम करके बेचैन हो गया सी, कपड़े उसदे भिज गए और कुछ भी उसने देरी नहीं की थी। ਗਿਆਨੀ हरी सिंह कहते मैं जब जाके पूछया भी तू इतना वड्डा काम कीता ते तेनू खुश होना चाहिए, तू मुरझा गया, तू बेचैन हो गया, परेशान हो गया, गल की है? वो आखण लगा साडे देश दी सभ्यता है कि किसे दा डिगया होया रुमाल भी चुक के दे दई है, वो थैंक्स जरूर करता है, धन्नवाद करता है। ते मैं इतने गहरे पानी अपनी जिंदगी नू हथेली ते रख इहदे बच्चे नू कढ के ले आया, उन्हें मेरी तरफ देखिया तक भी नहीं, अपने बच्चे की बांह पकड़ के चला गया, मेरा शुक्रिया ही धन्यवाद भी नहीं। ਗਿਆਨੀ हरी सिंह कहते ने कि मैं जवाब दिता भी तू एक डुबदा होया बच्चा बचाया, बदले विच तेरा धन्यवाद नहीं होया ते तू दुखी है, बेचैन है, पर ये वो कौम है इसने उन्हां दा भी धन्यवाद नहीं किया जिसने इन्हां दे बच्चे बचाने की खातर अपने बच्चे खुआ दिते सन, इन्हां दा धर्म बचाने की खातर अपना पिता शहीद करा दिता सी, इन्हां ने उसका धन्यवाद नहीं किया, तेरा की खाक करनगे। एहसान परामोशी दी इंतहा है। दिल्ली दे चांदनी चौक दे कोई अपना खून ना डोलदा हिंदुस्तानियां दे मत्थे दा तिलक नहीं बनना सी, कोई चलदे हुए श्वासां दी डोरी ना रोकदा तोड़दा जनेऊ नहीं बनना सी। पर कौन मन्ने? मैं दिल्ली दे गांधी ग्राउंड विच स्पष्ट रूप विच के गुरपुरब सानू नहीं मनाना चाहिए, गुरु तेग बहादुर साहब जी का शहीदी गुरपुरब, ये ओ मनाण जिन्हां दे मत्थे ते तिलक है, जिन्हां ने जनेऊ पा के रखे है, असी सहयोगी बनीए। मनान ओ क्यों कि इतना वड्डा जिहड़ा साका होया ते तिलक जंजूर आखा प्रभ कांखा, किनू बड़ो कलू मैं साका। किसने अपने प्राण दिते, किसने अपना खून डोलिया, मत्थे दा तिलक बनिया, गले दा जनेऊ बनिया, उन्हां नूं पता ही ना होवे कि अज दे दिन साका की घटिया इस चांदनी चौक विच। एहसान फरामोशी दी इंतहा नहीं जा और बदले दे उस इस एहसान नूं करीबन मैं देखदा मिटाण दी ही कोशिश की जाती। इत्थे दाद देनी पैगी कुछ लेखकां नूं, खास करके लाला दौलत राय। आर्या समाज का यह उगा प्रचारक से 1906 दे लाहौर दे इसने एक किताब लिखी सी, उसने बड़ा तहलका मचाया सी। फिर दोबारा छपी सी 300 साला गुरु गोबिंद सिंह जी महाराज के प्रकाश उत्सव दे दिल्ली छपी सी। दिल्ली की सिंह सभावां ने मिलकर फिर कोशिश की थी कि छपनी चाहिए। उस किताब विच लाला दौलत राय ने कमाल कर दिता है। वो कहता है रूहे जमीन देते अगर कोई अवतार आया है तो सिर्फ गुरु गोबिंद है। कहता मैं हाँ आर्या समाजी, मेरा इश्क स्वामी दयानंद है और मैं प्रचार करना आर्या समाज का, पर मैं मजबूर हाँ इन्ने लफ्ज कहण विच कि रूहे जमीन दे अगर कोई श्रेष्ठ अवतारी कला लेके आया है तो वो गुरु गोबिंद सिंह ने।
ਦੀ ਬਾਚਾ ਵਿੱਚ ਭੂਮਿਕਾ ਵਿੱਚ ਉਹ ਸ਼ਬਦ ਲਿਖਦਾ ਹੈ ਕਿ ਕੁਦਰਤ ਦੀ ਜਦ ਸਾਰੀ ਸਿਆਣਪ ਇਕੱਠੀ ਹੋਈ, ਪਰਮਾਤਮਾ ਦੀ ਜਦ ਸਾਰੀ ਮਿਹਨਤ ਇਕੱਠੀ ਹੋਈ ਤੇ ਪਰਮਾਤਮਾ ਦੀ ਜਦ ਸਾਰੀ ਸ਼ਕਤੀ ਦਾ ਸੰਗ੍ਰਹਿ ਹੋਇਆ ਤੇ ਬਣੇ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ। ਉਹ ਇੰਝ ਕਹਿੰਦਾ ਹੇ ਈਸ਼ਵਰ, ਤੂੰ ਐਸਾ ਮਨੁੱਖ ਵੀ ਬਣਾ ਸਕਦਾ, ਐਸੇ ਮਨੁੱਖ ਦੀ ਘਾੜਤ ਵੀ ਘੜ ਸਕਦਾ ਹੈ ਜਿਹਦੀ ਤੁਲਨਾ ਕਿਸੇ ਨਾਲ ਨਾ ਦਿੱਤੀ ਜਾਏ। ਇਹ ਤੇਰੀ ਕਾਰੀਗਰੀ ਨੂੰ ਦਾਤ ਦੇਣੀ ਪਊਗੀ, ਤੇਰੀ ਸਿਆਣਪ ਨੂੰ ਦਾਤ ਦੇਣੀ ਪੈਂਦੀ ਹੈ, ਤੇਰੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਨੂੰ ਦਾਤ ਦੇਣੀ ਪੈਂਦੀ। ਹੁਣ ਮੇਰੇ ਜਜ਼ਬੇ ਦੇ ਤਹਿਤ ਇਹ ਗੱਲਾਂ ਕਰ ਦੇਣੀਆਂ ਕੋਈ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਪਰ ਉਹਨੇ ਦਲੀਲਾਂ ਦਿੱਤੀਆਂ। ਉਹ ਦਲੀਲਾਂ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਰੱਖਾਂ, ਕਿਸੇ ਸਿੱਖ ਵਿਦਵਾਨ ਦੇ ਦਿਮਾਗ 'ਚ ਨਹੀਂ ਆਈਆਂ, ਔਰ ਦਾਤ ਦੇਣੀ ਪਏਗੀ ਕਿ ਉਸਨੇ ਆਪਣੇ ਢੰਗ ਨਾਲ ਇਹ ਖੋਜ ਕੀਤੀ। ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਜਦ ਮੈਂ ਰਾਮਾਇਣ ਦੀ ਜੰਗ ਵੇਖਣਾ, ਬਈ ਰਾਮਾਇਣ ਦੀ ਜੰਗ ਕਿਉਂ ਹੋਈ? ਕਹਿੰਦਾ ਕਾਰਨ ਨੇ 2 ਇਸਤਰੀਆਂ, ਹੋਰ ਕੁਛ ਨਹੀਂ। ਰਾਵਣ ਦੀ ਭੈਣ ਹੈ ਸਰੂਪਨਖਾ। ਸਰੂਪਨਖਾ ਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਜਿਹਦੇ ਨਕਸ਼ ਨਿਗਾਰ ਬਹੁਤ ਅੱਛੇ ਨੇ, ਸੁਭਾਅ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਤੇ ਸਰੀਰਕ ਕਿਰਿਆ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਪੁਰਾਣੇ ਸਮੇਂ 'ਚ ਨਾਮ ਦਿੱਤੇ ਜਾਂਦੇ ਸਨ। ਸਰੂਪਨਖਾ ਜਿਹਦੇ ਨਕਸ਼ ਨਿਗਾਰ ਬਹੁਤ ਅੱਛੇ ਸਨ। ਉਹਨੇ ਲਕਸ਼ਮਣ ਨੂੰ ਵੇਖਿਆ ਤੇ ਕਹਿਣ ਲੱਗੀ, ਲਕਸ਼ਮਣ ਤੂੰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਕਰ ਲੈ। ਉਹਨਾਂ ਦਿਨਾਂ 'ਚ ਗੰਧਰਵ ਵਿਆਹ ਹੁੰਦੇ ਸਨ। ਸਵੈੰਬਰ ਦੇ ਅਖਰੀ ਅਰਥ ਪਤਾ? ਸਵੈੰਬਰ, ਆਪ ਵਰ ਚੁਣਨਾ, ਇਹਦਾ ਹੋਰ ਕੋਈ ਮਤਲਬ ਨਹੀਂ। ਸਵੈੰਬਰ, ਸਵੈਮ ਵਰ ਚੁਣਨਾ, ਆਪ ਵਰ ਚੁਣਨਾ, ਇਹਦੀ ਖੁੱਲ੍ਹ ਸੀ ਸਮਾਜ ਦੇ ਉਹਨਾਂ ਦਿਨਾਂ 'ਚ, ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਵਿੱਚ। ਸਹਿਜੇ ਜੋ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ਾਂ ਨੇ ਦੇਖਿਆ ਕਿ ਸਵੈਮ ਵਰ ਚੁਣਨ ਦੇ ਬੱਚੀ ਬੱਚਾ ਗਲਤੀ ਕਰ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਕਿਉਂ? ਜਜ਼ਬੇ ਹੀ ਜਜ਼ਬੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਕੋਲ, ਜੋਸ਼ ਹੀ ਜੋਸ਼ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਹੋਸ਼ ਤੇ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਤਾਂ ਜੋਸ਼ ਦੇ ਤਹਿਤ ਭੁੱਲਾਂ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ, ਗਲਤੀਆਂ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੀਆਂ ਠੋਕਰਾਂ ਖਾ ਕੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਕੋਲ ਤਜਰਬੇ ਜ਼ਿਆਦਾ ਨੇ, ਮਾਂ-ਬਾਪ ਚੋਣ ਕਰ, ਬਜ਼ੁਰਗ ਚੋਣ ਕਰ। ਇਹ ਪ੍ਰਥਾ ਭਾਰਤ ਵਾਸੀਆਂ ਨੇ ਬਣਾਈ ਕਿਉਂਕਿ ਉੱਥੇ ਜਵਾਨਾਂ ਕੋਲ ਨਿਰਾ ਹੀ ਜੋਸ਼ ਹੈ। तो स्वयंवर करीबन हिंदुस्तान की सभ्यता ते पूरा ना उतरे, आखिर इसमें कलांजलि देनी। लेकिन उस जमाने स्वयंवर की खुल सी ते स्वयंवर स्वयं विआह किस तरह हो जाता सी, एक दूजे के गले च माला पा देनी, गल खत्म, और कुछ नहीं। बस स्वयंवर वर हो, एक दूजे के वर की चुनौती हो। कहते ने माला ਸਰੂਪਨਖਾ लक्ष्मण के गल विच पाण लगी सी। लक्ष्मण एक पासे हो गया, ਕਹਿੰਦਾ ਦੇਵੀ ਗੱਲ ਸੁਣ, ਮੈਂ ਤਾਂ ਜ਼ਿੰਦਗੀ ਅਣਵਿਆਹਿਆ ਰਹਿਣ ਦਾ ਪ੍ਰਣ ਕੀਤਾ, ਕਰਣ ਗ੍ਰਸਤੀ ਬਣਨੀ। ਤੂੰ ਮੇਰੇ ਭਰਾ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਸਕਦੀ। ਮਜ਼ਾਕ ਵਿੱਚ ਗਿਆ, ਹਾਲਾਂਕਿ ਭਰਾ ਦਾ ਵਿਆਹਿਆ ਹੋਇਆ ਨਾਲ ਸੀਤਾ, ਮਜ਼ਾਕ ਵਿੱਚ ਗੱਲ। ਕਿਸੇ ਇਸਤਰੀ ਨਾਲ ਮਜ਼ਾਕ ਕਰਨਾ ਇੱਥੋਂ ਔਗਣ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਂਦਾ। ਅਗਲ ਮਜ਼ਾਕ ਕਿਸੇ ਨਾਲ ਵੀ ਕਰਨਾ, ਮਜ਼ਾਕ ਵਿੱਚ ਵੀ ਬੰਦਾ ਚੋਟ ਹੀ ਪਹੁੰਚਾਉਂਦਾ, ਹੋਰ ਕੀ ਹੈ। खैर मजाक होवे सिर्फ हासे नूं जन्म देण वास्ते ते गल समझ च आउंदी है। कई बंदे ऐसे ने सीधी चोट नहीं पहुंचा सकते, मजाक दे चोट पहुंचाते, तो मजाक विच बड़ी चोट की गई। ਸਰੂਪਨਖਾ राम कोल चली गई ते कहन लगे तू मैनू विआह लै। राम कहन लगे नहीं, मैं ते गृहस्थ हाँ, मेरी पत्नी मेरे नाल है, तू मेरे भरा नाल गल कर। ਉਹ ਜਿਉਂ ਲਕਸ਼ਮਣ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਦੀ ਉਹਨੇ ਗੁੱਸੇ 'ਚ ਉਹਦੀ ਨੱਕ ਕੱਢੀ। ਹੁਣ ਇਹ ਕਿਹੜਾ ਸੰਤ ਬਣਾ ਕਿ ਕਿਸੇ ਇਸਤਰੀ ਦੀ ਨੱਕ ਕੱਟ ਦਿੱਤੀ ਜਾਏ। ਉਹ ਰੋਂਦੀ ਹੋਈ ਆਪਣੇ ਭਰਾ ਕੋਲ ਗਈ, ਬਈ ਇਹ ਹੋਇਆ ਮੇਰੇ ਨਾਲ। ਰਾਵਣ ਕਹਿੰਦਾ ਫਿਕਰ ਨਾ ਕਰ, ਇਹ ਤੇਰੀ ਨੱਕ ਨਹੀਂ ਕੱਟੀ, ਮੇਰੀ ਨੱਕ ਕੱਟੀ। ਆਮ ਬੰਦਾ ਹੁੰਦਾ ਉਹਨੇ ਵੀ ਗੁੱਸੇ 'ਚ ਆਣਾ ਸੀ, ਉਹ ਤੇ ਬਾਦਸ਼ਾਹ ਸੀ, ਉਹ ਤੇ ਰਾਜਾ ਸੀ। ਕਹਿੰਦਾ ਹੁਣ ਮੈਂ ਰਾਮ ਦੀ ਨੱਕ ਕੱਟਣੀ, तो किसी की पत्नी चुक के लियाना, अगली दी नक कटनी। गल नहीं। लाला दौलत राय कहते ने इस झगड़े की बुनियाद 2 इस्त्रियां ने, ਸਰੂਪਨਖਾ ते सीता, और कुछ। और पता कि उसने की दलीलां दित्तियां ने? वो कहंदा 4 वेदां दा पाठी रावण है, 4 वेदां दा पाठी राम, शिव जी दा उपासक रावण है, शिव जी दा उपासक राम। जिन्होंने इतिहास पढ़िया उन्होंने पता, रामेश्वरम दे शिव जी की पूजा की है राम, ते शिव जी इष्ट सी रावण दा। लाला दौलत राय के दोहां दा इष्ट इको है। दोवें 4 वेदां दे पाठी ने, दोवां दा धर्म एक, दोवें राजे ने,
जंग दा कारण, लड़ाई दा कारण दो स्त्रियां ने, होर कुछ नहीं। और कहंदा इसे दो स्त्रियां दी जंग दे आले दुआले समुची रामायण घुमदी, समुचे राम दा जीवन घुमदा। गल उसने इत्थे नहीं मुकाई, जरूर पढ़नी। इस उर्दू की किताब नूं इंग्लैंड के सिंघां ने फिर पंजाबी रूप दे के छापिया। किताब का नाम है सुआने उमरी गुरु गोबिंद सिंह, आज कलम लाला दौलत राय। सुआने उमरी गुरु गोबिंद सिंह। और जिस दिन ये किताब मैनू लगी, गालबन कोई 9-10 साल पुरानी गल है, आशश कर उठी मेरी आत्मा कि इस ढंग नाल भी लिखिया जा सकता है। गुरु गोबिंद सिंह जी महाराज का चित्रण इस ढंग नाल भी किया जा सकता है। उदों दाद में दिती, मैं कि ठीक है, भावें तू आर्या समाज का प्रचारक है, गुरु गोबिंद सिंह जी महाराज का चित्रण इस ढंग नाल भी किया जा सकता है। उदों दाद में दिती, मैं कि ठीक है, भावें तू आर्या समाज का प्रचारक है, पर सिख प्रचारक भी इस ढंग नाल सोच नहीं सके, विचार नहीं सके। वो अगे लिख रहा है, कहता है जब मैं महाभारत की जंग का अध्ययन करदा, महाभारत, तो उस जंग का कारण भी एक स्त्री है, वो है द्रौपदी, और कुछ नहीं। ये जंग नहीं होनी सी। वो उदाहरण देता है, कहना द्रौपदी चित्रकला, संगीत कला ते कविता की कला दे माहिर सी, कवि कवित्री भी सी, संगीतकार भी सी ते चित्रकार भी सी। तीन गल्लां इहदे कोल सन सुभाव। पांडुआं ने नवा महल बनाया बड़ा खूबसूरत, ते दावत दिती कौरवां नूं भी तुसीं साडे घर आओ ते भोजन छको। आले दुआले दे ऋषि मुनि, जागीरदार, धनाड़, राजकुमार, राजियां नूं दावत दिती गई महल दे विच। दुर्योधन भी बन ठण के आया, ते जिहड़ी द्रौपदी सी उसने घर नूं सजाया बड़ा। जमीन दे उत्ते इस ढंग दे रंग बिखेर दिते, जमीन सरोवर लगदी सी। अगे बनया होया सरोवर सी, उहदे उत्ते इस ढंग दा रंग पा दिता, जमीन लगे। चित्रकार बड़ी सी, पानी दे बेल बूटे बना दिते ते जमीन दे उत्ते सरोवर बना दिता। अखां नूं धोखा लगे, इस ढंग दा बनाया। कहंदे जो दुर्योधन आया ना, ते रस्ते च पानी देख के, हुण पानी है नहीं सी, रंग सी, उन्हें संभल के पैर रखे। ते ज्यों देखदा पैरां नाल रंग लग गया है ते सरोवर नहीं है, निश्चिंत होके चलन लगा। अगे पानी दे ते ढंग दे बेल बूटे बनाए गए सन, जमीन लग रही सी, ज्यों उसने पैर रखे ते डुब गए। वो जिहड़ी चित्रकारी सारे दिन च कीती सी ना, वो सारी खराब हो। ते द्रौपदी औखी हो, वो कहण लगी अंधे दा अंधा ही। दुर्योधन दा पिता अंधा सी, धरतराष्ट्र नेत्रहीन अंधा। कहन लगी ये अंधे दा कंबा अंधा ही है। हुण ये बचन चोट कर लगी कौड़े, ठीक है प्यो अंधा जरूर सी, पर गल इतनी कुरक्त सी, फिर दे चोट कर लगी। दुर्योधन ने उत्थे भोजन नहीं छकिया, महफिल विच नहीं बैठा। कहन लगा द्रौपदी मैं हुण तैनूं दसांगा कि अंधे दा अंधा की करदा। इन्नी गल कह के चला। कुछ मुद्दत बाद उन्हें पांडवां नूं जुआ खेडण ते मजबूर कर दिता। ते मैं भारत दे ब्राह्मणां कोल पुछदा हुंदा, बाहर भी कभी कोई हिंदू जगत दा आलम मिल जाए, जरूर पुछीदा है भी तुसीं कहंदे हो युधिष्ठिर है धर्म पुत्र, ते तुहाडा धर्म पुत्र ते जुआ पिया खेडदा है। पता की जवाब देना, उत्थे जी दुर्योधन ने मजबूर किया तां जुआ सोचया, थोड़ी ते मैं किस तरह कोई भी कह सकता है मैं पीनी थोड़ी सी, अगले ने मजबूर किया तां पी ली। मैं कतल थोड़ी करना सी, अगले ने मजबूर किया तां कतल कर छड़िया। नहीं, ये ते हुजतां ने, ये ते गल्लां ने। जिन्हें नहीं जुआ खेडना, दुनिया की कोई ताकत उसनूं जुआरी नहीं बना सकती। जिसने नहीं शराब पीनी, क्षमा करनी, दुनिया की कोई ताकत उसनूं शराबी नहीं बना सकती। खुद अंदर जुए खेडण की जरूर भावना होगी। जब इतनी गल मैं कहना ते कौड़ी बहुत लगती उन्होंने। कहते सिख प्रचारक इस तरह बोलते हैं, मैं कहनी तू जवाब दे, असीं वापस ले लेने अपने शब्द, वचन वापस ले ले। तू इसका जवाब दे कि संत जुआ खेडदा, धर्म पुत्र जुआ खेडदा है, ते जे धर्म पुत्र जुआ खेडदा है तो अधर्मी की करदे होण?
खैर जुआ खेडे, जुए दे विच उन्हें धन हारिया कि जद सारा धन हार गया फिर राजपाठ हारिया, जद राजपाठ हार गया तो फिर महल हार गया जिहड़ा नवां बनाया सी, कि जद महल हार गया तो तन दे गहने हार गए जिहड़े पहने हुए संसारे, सिर दा ताज हार गया, सब कुछ जद हार गया तो उठ के जान लगे। दुर्योधन ने बांह पकड़ी, कहंदा नहीं किथे जाना है, होर दा ते ला। युधिष्ठिर कहंदा मेरे कोल हुण होर कुछ है नहीं। दुर्योधन कहंदा एक कीमती चीज ते है, वो तू दा ते लाई ने, ओ की द्रौपदी, ओनू भी दा। तो द्रौपदी भी एक चीज है कि जित्ती जा सकती है, हारी जा सकती, खरीदी जा सकती है, वेची जा सकती है। ये धर्म पुत्र की दृष्टि है, ये धर्म पुत्र की नजर है। प्राचीन समय तो स्त्री जगत नाल कोई बहुता इंसाफ नहीं होया, ते जिस ढंग की बगावत स्त्री ने यूरोप की दुनिया च की वो भी कोई ठीक नहीं। इंसाफ ते नहीं होया क्योंकि समुची दुनिया दे च वख-वख बाजार होंदे सन। ये कपड़े दा बाजार है, ये सराफा बाजार है, ये लोहे दा बाजार है, ये स्त्रियां दा बाजार है। समुची दुनिया जिथे लोहा खरीदिया जांदा सी, बेचिया जांदा सी, सोना खरीदिया जांदा सी, बेचिया जांदा सी, स्त्री खरीदी जांदी सी, बेची जांदी सी। और जो स्त्री जुए विच हार दिती जाए तो ये धन है और भी एक चीज है, जिती जा सकती, खरीदी जा सकती, इस तो ज्यादा और भी है। मनुख की मनोवृत्ति आदि काल तो ऐसी रही है कि आम मनुखों का तो कहना ही छड्डो, धर्म पुत्र युधिष्ठिर धर्म पुत्र जुए विच द्रौपदी भी हार। जब द्रौपदी नूं हारिया तो उदों सही मैनिया च दुर्योधन ने अपनी जित महसूस की। उन्हें दुशासन नूं आवाज मारी, क्या उसनूं केसां तो पकड़ के थे खिंच के लिया जो मैनूं कहंदी सी अंधे दा अंधा। उन्होंने मैं दसां अंधे दा अंधा की करता है। वो केसां तो पकड़ के खिंच के लिया। भाई साहब भाई गुरदास जी ने लिखिया सा, मथे वाल दरोपता केसां नूं खिंच के लिया, केसां नाल पकड़ के घसीट के सभा विच लियांदी। और सभा की रूपरेखा भी मैं थोड़े सामने रखा, हैरान रह जाओगे। उस सभा विच कर्ण बैठा है, भीषण पितामह बैठा है, द्रोणाचार्य बैठा है, वक्त दे पंडित बैठे ने, वक्त दे गुरु बैठे, वक्त दे संत बैठे उस सभा। जब दुर्योधन ने दुशासन नूं कहा कि इसनूं बड़ी महफिल विच न गंदा, तां वो वेखदी है पहले अपने पांडवों की तरफ, बई मेरी हिफाजत करनगे, पर नहीं, वो सिर ढा के बैठे सी। फिर देख दिए भीषम पितामह की तरफ, भाई अजोके समय का सब तो बड़ा संत है, ये इतना जुल्म बर्दाश्त नहीं होने देगा। सिर्फ 2-4 मिनट में खड़े हो गए, पर उठे भीषम पितामह भी नहीं बोले, सिर ढा के बैठा नहीं बोले। फिर सोच दिए गुरु बैठा है, द्रोणाचार्य गुरु बैठा, ये अनर्थ नहीं होने देगा। पर ज्यों देख दिए तो गुरु ने भी सिर नीवा कर छड्या। तुसी खुद अंदाजा लगाओ, एक निक्के जिहा जुल्म के खिलाफ गुरु नहीं बोल सकता, संत नहीं बोल सकता, ते आम दुनिया की की हालत होवे। और भारत नूं शेर बनाया जिस गुरु गोबिंद सिंह जी महाराज ने, उसका धन्यवाद नहीं, जिन्हों बोलण की जांच आ गई है, जालम के सामने, दुराचारी के सामने, ठग के सामने, औरंगजेब नाल भी मत्था मारन की जांच आ गई। ऐसे सूरबीर देश में पैदा कर दे। लाला दौलत राय लिखते हैं कि यह जंग हुई एक स्त्री के कारण। श्री कृष्ण ने बचाया उस वक्त, द्रौपदी का दामन पकड़े और अनर्थ नहीं होने देता। लेकिन इतनी गल तो मननी पेगी कि इतना बड़ा युद्ध होया एक स्त्री के कारण। द्रौपदी दोहां दा गुरु एक है, जिहड़ा गुरु पांडवां दा उही कौरवां दा। दोहां दा मजहब इको है, दोवें सनातनी मत के पुजारी ने, दोहां दा गुरु एक है, दोवें राजे ने, दोहां दे अंदर होर कोई मतभेद नहीं, एक स्त्री तो झगड़ा खड़ा है। लाला दौलत राय कहते जब मैं आमदा गुरु गोबिंद सिंह जी से सोचदा कि क्यों झगड़े, क्यों तलवार चुकदे, क्यों बंदूक नाल गल करदे ने, क्यों तोपां अगे दीड़दे ने, क्यों भगतां नूं सिपाही बना छड़िया। कहंदा जद मैं सोचदा इस ढंग नाल
ਕਾਰਨ ਕੀ? ਕਹਿੰਦਾ ਕਾਰਨ ਕੋਈ ਇਸਤਰੀ ਤੇ ਦਿਖਾਈ ਦਿੰਦੀ ਹੈ। ਫਿਰ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੇ ਰਿਸ਼ੀ ਮੁਨੀ ਲਿਖਦੇ ਨੇ ਕਿ ਜ਼ਰ ਜ਼ਮੀਨ ਜ਼ੋਰੂ ਹੀ ਜੰਗ ਦਾ ਕਾਰਨ ਹੋ ਸਕਦੇ ਨੇ, ਹੋਰ ਨਹੀਂ। ਜ਼ਰ ਤੋਂ ਇੱਥੇ ਕਾਰਨ ਧਨ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈ, ਕਾਰਨ ਜ਼ਮੀਨ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈ, ਕਾਰਨ ਇਸਤਰੀ ਵੀ ਨਹੀਂ। ਫਿਰ ਲਾਲਾ ਦੌਲਤ ਰਾਏ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਇੱਕ ਪਾਸੇ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦਾ ਬਾਦਸ਼ਾਹ ਤੇ ਇੱਕ ਪਾਸੇ ਫਕੀਰ ਜਿਸ ਦੇ ਕੋਲ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ। ਇਹਦੇ ਕੋਲ ਇੱਕ ਕੋਲ ਲੰਬੀ ਚੌੜੀ ਸੈਨਾ ਹੈ, ਇੱਕ ਕੋਲ ਗਿਣਤੀ ਦੇ ਸਿਪਾਹੀ ਨੇ, ਗਿਣਤੀ ਦੇ ਸਿੰਘ ਨੇ, ਇੱਕ ਦੇ ਖਜ਼ਾਨੇ ਧਨ ਨਾਲ ਭਰੇ ਪਏ ਨੇ ਤੇ ਇੱਕ ਦੇ ਸਿੰਘਾਂ ਕੋਲ ਪੇਟ ਭਰਨ ਵਾਸਤੇ ਰੋਟੀਆਂ ਵੀ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਭੁੱਖੇ ਨੇ ਔਰ ਭੁੱਖੇ ਨੇ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਨੇ ਖੁਦ ਕਬੂਲ ਹੈ, ਪੁਰਸ਼ ਨੇ ਚਿਕਾਰੇ ਕੁਨਦ ਚਹਿਲ ਨਰ ਕਿ ਬੇਲਗ ਬਰਾਇਤ ਬਰੋ ਬੇਖਬਰ। ਮੇਰੇ 40 ਭੁੱਖੇ ਸਿੰਘ ਕੀ ਕਰਨ, ਤੂੰ ਇਤਨੀ ਲੱਖਾਂ ਦੀ ਸੈਨਾ ਲੈ ਆਇਆ। ਮੇਰੇ ਭੁੱਖੇ ਸਿੰਘ ਲੜੇ ਨੇ ਸੂਰਬੀਰਾਂ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ। ਲਾਲਾ ਦੌਲਤ ਰਾਏ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਇੱਕ ਪਾਸੇ ਇੱਕ ਫਕੀਰ ਹੈ, ਇੱਕ ਪਾਸੇ ਇੱਕ ਬਾਦਸ਼ਾਹ ਹੈ, ਇੱਕ ਦੇ ਖਜ਼ਾਨੇ ਭਰੇ ਪਏ ਨੇ, ਇੱਕ ਦੇ ਸਿੰਘਾਂ ਵਾਸਤੇ ਵੀ ਰੋਟੀ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਜੰਗ ਦਾ ਕਾਰਨ ਕੀ ਹੈ? ਇਸਤਰੀ, ਜ਼ਮੀਨ ਜਾਂ ਜ਼ਰ, ਧਨ? ਕਹਿੰਦਾ ਨਹੀਂ, ਜੰਗ ਦਾ ਕਾਰਨ ਸੀ ਮਜ਼ਲੂਮਾਂ ਦੀ ਰੱਖਿਆ, ਦੇਸ਼ ਦੀ ਰੱਖਿਆ, ਧਰਮ ਦੀ ਰੱਖਿਆ। ਕਹਿੰਦਾ ਧਰਮ ਦੀ ਖਾਤਰ, ਦੇਸ਼ ਦੀ ਖਾਤਰ ਤੇ ਦੇਸ਼ ਦੀ ਸਭਿਅਤਾ ਦੀ ਖਾਤਰ ਵੀ ਲੜਾਈ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ। ਕਹਿੰਦਾ ਰੂਹੇ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਚ ਪਹਿਲਾ ਹੀ ਸੂਰਮਾ ਮਿਲਦਾ, ਹੋਰ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਲਾਲਾ ਦੌਲਤ ਰਾਏ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਮਹਾਪੁਰਸ਼ ਇਹ ਪਹਿਲਾ ਹੀ ਮਿਲਦਾ ਹੈ ਜੋ ਲੜਿਆ ਸਿਰਫ ਦੂਜਿਆਂ ਵਾਸਤੇ। ਰੁੱਖਾਂ ਥੱਲੇ ਰਾਤ ਕੱਟ ਕੇ ਲੋਕਾਂ ਵਾਸਤੇ ਮਹਿਲਾਂ ਦੇ ਸੁਪਨੇ ਵੇਖਦਾ ਰਹੇ, ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਕੁਹਾ ਕੇ ਲੋਕਾਂ ਦੇ ਬੱਚੇ ਬਚਾ, ਖੁਦ ਯਤੀਮ ਬਣ ਕੇ ਦੂਜਿਆਂ ਨੂੰ ਯਤੀਮੀ ਦੀ ਹਾਲਤ ਤੋਂ ਬਚਾਇਆ। ਲਾਲਾ ਦੌਲਤ ਰਾਏ ਇੱਥੇ ਸਪਸ਼ਟ ਰੂਪ ਵਿੱਚ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਅਵਤਾਰੀ ਜਗਤ ਦੇ ਵਿੱਚ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਦਾ ਮੁਕਾਬਲਾ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਜਾ ਸਕਦਾ। ਤੇ ਹੁਣ ਇੱਕ ਮੁਸਲਿਮ ਸ਼ਾਇਰ ਦੀ ਗੱਲ ਕਹਿ ਕੇ ਮੈਂ ਸਮਾਪਤੀ ਕਰਾਂ ਕਿ ਮੁਸਲਿਮ ਸ਼ਾਇਰ ਹੈ ਅਲਾ ਯਾਰ ਖਾਂ ਯੋਗੀ। ਇਸਨੇ 2 ਕਿਤਾਬਾਂ ਲਿਖੀਆਂ ਨੇ, ਗੰਜੇ ਸ਼ਹੀਦਾਂ, ਸ਼ਹੀਦਾਨੇ ਵਫਾ, ਔਰ ਇਹ ਦੋਵੇਂ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਨੇ ਛਾਪ ਦਿੱਤੀਆਂ। ਦੋਵੇਂ ਉਰਦੂ ਵਿੱਚ ਨੇ, ਪਰ ਇਹ ਪੰਜਾਬੀ ਲਿਪੀ ਵਿੱਚ ਛਾਪੀਆਂ ਗਈਆਂ ਕਿਉਂਕਿ ਉਰਦੂ ਦੇ ਪੜ੍ਹਨ ਵਾਲੇ ਘੱਟ ਰਹੇ। ਉੱਥੇ ਅਲਾ ਯਾਰ ਖਾਂ ਜੋਗੀ ਲਿਖਦਾ ਹੈ, ਇਨਸਾਫ ਕਰੇ ਜੀ ਮੇਂ ਜ਼ਮਾਨਾ ਤੋ ਯਕੀਨ। ਕਹਿੰਦਾ ਦੁਨੀਆ ਦੇ ਆਲਮ ਵਿਦਵਾਨ ਬੈਠ ਕੇ ਜੇ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਨੂੰ ਇਨਸਾਫ ਪਸੰਦੀ ਦੀ ਦ੍ਰਿਸ਼ਟੀ ਨਾਲ ਵੇਖਣ, ਨਹੀਂ ਵੇਖਿਆ ਕਿਸੇ ਨੇ, ਬੜੇ ਬੜੇ ਮਹਾਤਮਾ ਲੋਕਾਂ ਨੇ ਨਹੀਂ ਵੇਖਿਆ, ਆਮ ਬੰਦਿਆਂ ਦੇ ਤੇ ਕਹਿਣਾ ਹੀ। ਅਲਾ ਯਾਰ ਖਾਂ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਅਗਰ ਇਨਸਾਫ ਦੀ ਦ੍ਰਿਸ਼ਟੀ ਦੇ ਨਾਲ ਕੋਈ ਵੇਖੇ, ਇਨਸਾਫ ਕਰੇ ਜੀ ਮੈਂ ਜ਼ਮਾਨਾ ਤੋਂ ਯਕੀਨ ਹੈ, ਕਹਦੇ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਕਾ ਸਾਨੀ ਹੀ ਨਹੀਂ। ਫਿਰ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਦਾ ਕੋਈ ਸਾਨੀ ਨਹੀਂ, ਕੋਈ ਮੁਕਾਬਲਾ ਨਹੀਂ। ਪਰ ਇੱਥੇ ਸਵਾਲ ਖੜਾ ਕੀਤਾ ਜਾ ਸਕਦਾ, ਤੂੰ ਮੁਸਲਿਮ, ਤੂੰ ਮੁਸਲਮਾਨ ਅਲਾ ਯਾਰ ਖਾਂ, ਤੇ ਤੂੰ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਬਾਰੇ ਐਸਾ ਲਿਖਦਾ, ਕਿਧਰੇ ਖੁਸ਼ਾਮਦ ਤੇ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ, ਲੋਭ ਵਸ ਹੋ ਕੇ ਤੇ ਨਹੀਂ ਕਹਿ ਰਿਹਾ, ਜਾਂ ਡਰ ਕੇ ਤੇ ਨਹੀਂ ਕਹਿ ਰਿਹਾ। ਪਤਾ ਇਸ ਦੀ ਅਗਲੀ ਨਜ਼ਮ ਕੀ ਹੈ? ਗੰਜੇ ਸ਼ਹੀਦਾਂ ਦੀ। ਕਹਿੰਦਾ ਅੱਲਾਹ ਕੀ ਸੌਗੰਧ ਹੈ, ਨਾਨਕ ਕੀ ਕਸਮ ਹੈ। ਕਸਮ ਚੁੱਕਦਾ, अल्लाह की सौगंध है, नानक की कसम है, जितनी भी हो गोविंद की तारीफ वो कम है। हर चंद मेरे हाथ में पुरजोर कलम है, सतगुर के लिखूं वसफ कहां ताबे रकम है। कहंदा हथ विच शायर दी कलम है, पर गुरु गोबिंद सिंह जी की कथा लिखा कलम टुट जाती, कुछ भी मैं लिख नहीं सकता। और इस सच्चाई दे उत्ते बोल पूरे उतरदे ने कि जगत दे आलमा ने इंसाफ पसंदी दी दृष्टि दे नाल गुरु गोबिंद सिंह जी नूं नहीं देखा, उस महान सूरे सतगुर नूं नहीं देखिया जिसने जीवन दा ढंग दसिया भी जीवना है ते किस ढंग नाल जीवना, मरना है ते किस ढंग नाल मरना है, अणख किस नूं कहंदे ने, गैर किस नूं कहंदे ने, भारत वासियां दे अंदर पहुंची। अला यार खां कहंदे ने अगर कोई इंसाफ करेगा ते इस नतीजे ते पहुंचेगा
एक आंख से क्या बुलबुला कुल बहर को देखे, सागर को या मझधार को या लहर को देखे। गुरु गोबिंद सिंह जी का जीवन सागर की तरह है। लहरां का जिक्र करिए, किनारियां का जिक्र करिए, गहराई का जिक्र करिए। शाद मुहम्मद लतीफ कहंदा है, मैं लिखण लगा सी गुरु गोबिंद सिंह जी की गल हुण नहीं लिखनी। भी क्यों? कहंदे ने मैं लिखण लगा सी एक बादशाह की जीवन कथा, जो बैठा है सिंघासन ते चौर होंदी पई है, लोकी नजराने रखदे पे ने। एक बादशाह की गल लिखण लगा सी, पर मैं की देखदा हत्थ दे च कलम है, जमुना का किनारा है, कौंसे दी धरती है। बहुत गहरियां सोचां दे कोई बादशाह डुबिया होया है, कुछ लिखदा पिया है। उदों प्रतीत होया कि कोई कवि है, इत्थे कोई शायर है। फिर कहंदे ने मैं देखिया कि हत्थ दे च माला है, रसना ते धुन अल्लाह दी है, परमात्मा दी है। उदों प्रतीत होया कोई जोगी है, कोई संत है, कोई अभ्यासी है। कहंदा मैदान जंग च मैं तलवार चलांदा होया वेखिया, उदों प्रतीत होया कोई सिपाही है। ते फिर मैं देखिया बड़ा धन लुटांदा होया, उदों प्रतीत होया कोई दानी है, कोई दाता है। ते मैं देखिया पंजां दे अगों हथ जोड़ के अमृत पिया मंगदा सी, उदों प्रतीत होया कोई मंगता है, कोई भिखारी है। कहंदा किस दा लिखां, किस रूप दी कथा लिखां? मंगते दी, बादशाह दी, सूरमे दी, कवि दी, संत दी या संसारी दी, दानी दी? किस दी कथा लिखां? अनेका रूप ने। गुरु गोबिंद सिंह जी महाराज दे भाई साहब भाई नंद लाल साहब कहंदे ने, हक हक अंदेश गुरु गोबिंद सिंह बादशाह दरवेश। गुरु गोबिंद सिंह जो बादशाह होंदे ने वो दरवेश नहीं होंदे, जो दरवेश होंदे ने वो बादशाह नहीं होंदे। नंद लाल कहंदे पहली दफा दुनिया ते वो बंदा आया जो बादशाह भी है ते दरवेश भी। और लाला दौलत राय कहंदे अवतारी दुनिया दे पहली दफा ऐसा मनुख आया जिहदे आले दुआले बाकी दे अवतारां दी परिक्रमा कराई जा सकदी। ते लाला दौलत राय दे बोल ते लाला दौलत राय दियां लिखतां अला यार खां ते दौलत राय नूं सामने रख के मैं सारियां विचारां तुहाडे सामने रखियां। सिख जगत ते इतिहासकारां ने ते बहुत कुछ लिखिया, उन्हां दी कलम तो कुर्बान जाइए, उन्हां दे दिमाग तो कुर्बान जाइए। पर मैं अर्ज करदा पिया अनमतियां ने भी सच्चाई नूं कबूलिया, अनमतियां ने भी इस गल नूं कबूलिया। और ये राधा स्वामी और इस तरह के होर बंदे पता अजकल की पे कहंदे ने, तीर तलवार चलाने वाले गुरु नहीं होया करदे, इंज पे कहंदे ने पंजाब दे भोले भाले सिंह लपेट दे च आ जांदे। हुकूमत दे कुछ पिट्ठू भी ऐसा कहने जो तोप ते बंदूक दी गल करे वो संत नहीं होया करदा। ओते एक सिपाही है, ठीक है, महाराणा प्रताप का दर्जा दिता जा सकता है, पर मैं इतनी अर्ज करदा जो हिंदुस्तान विच महाराणा प्रताप नूं दर्जा दिता गया है, जो शिवाजी मराठे नूं दर्जा दिता गया, उतना दर्जा भी गुरु गोबिंद सिंह जी नूं नहीं दिता गया। ये भी मैं अर्ज करदा, उतना भी नहीं, उतनी गल भी कोई नहीं। इतनी वड्डी बेइंसाफी उस महाबली सूरमे नाल है जिसने देश ते देश की संस्कृति की खातर अपना सब कुछ कुर्बान किया, अपना सब कुछ निछावर किया। भगत कबीर की एक पंक्ति नूं आधार बना के मैं विचारां थोड़े सामने रखियां। अब ते जबाए पृथ्वी आकाशा, धरती तो निर्माण